अउ काबर नहीं आवय? कोनो मरे के प्रैक्टिस नहीं हे तेकर सेती। यदि कोनो मरे के प्रैक्टिस कितना हाथ बतातिस कि अइसे अइसे तकलीफ मिलथे वहाँ। कराही म तउरथे, ठीक हे, त भक्ति गाय सबो चालू कर देथे, लेकिन दाई दीदी भाई बहिनी हो, मोर परमात्मा ला परीक्षा घड़ी नहीं छोड़िस, तो आगी भरे धुर्रा छींच देबे, लेकिन जब खोली भीतर का करथे ना, ओहू ला ओकर हजार आँखी, ओकर जगह नहीं छुपा सकत। अउ ते मर के जाबे ना, तो समझ लो, हर आदमी के नाम एक ठन चिप हे, चिप। सिर्फ अउ सिर्फ तोला बइठारही, अउ अपन ही तो कर्म का करे हम बचपन से, तेला सिर्फ वो चिप लगा के दिखाही तो। अब कतका जान टीवी मालूम हे, घर में एलसीडी टीवी हे ना, बड़े वाला, ये दीवार का नाम रखी हो। हमन घर के टीवी में का देखथन? साथिया साथ निभाना, गोपी बहू देखथन ना। अरे कुछ कुछ धारावाहिक देखथन, वइसने सिर्फ अउ सिर्फ तोला बइठार के परमात्मा हा अपन बइठारही अउ तोर करनी देखाही। एला गरदारे हगाई, सदाचारी बनना हे, भगवान के भजन में मन लगाना हे। अब गीत के माध्यम से सुनो, पंचवटी में राम हे। ओती सबरी दाई कलपत हे, 16 साल के उमर से जंगल में हे वहाँ। ओकर भाव के चुंदी पाक गे हे। तो दर्शन दिया दर्शन। अब आज ये दर्शन ला अरण्य कांड में पंचवटी में खग मीग पशु पक्षी मन आनंद लेवत हे, नजर भर देखत हे। एक बार प्रभु सुख आसीना, लक्ष्मण बचन कहे छल हीना। सुन नर मुनि सदाचर साईं, मैं पूछौं निज प्रभु की नाईं। एक बार जब अकेला बइठे देखिस ना वो परमात्मा राम ला, त लक्ष्मण जी पूछथे, प्रभु, जंगल में